कइले अभिले भैया नहीं मोर अइले लागे कि फोनवा बड़े बंद कइले तोहरे पप्पा विश्वास जे जमल जाना तू तो निका देखे कबूतर हो जा तनी लेके रखियै हो भैया के देके कबूतर हो जा तनी लेके रखियै हो भैया के देके बॉर्डर के ओरवा हमर काम पदए के कबूतर हो जा तनी लेके रखियै हो भैया के देके कबूतर हो जा तनी लेके रखियै हो भैया के देके सरस्वती डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो नौता।